लोई छ नी, बाजार वळवळ करेत नी। बाजार? हा। का? पाडे माई रच साग। हो। काई? पाडे माई रच साग। हा। महाराज, ई बी भजनेर वाक छ। हा। काई साधा छी छा। हा। तोर वाटरो भात तू तरुण छी, जरा वळवळ करत छ। हा। नुच केव। तू जरा कुदी, जरा तार बी लोई पातळ हे। कोनी? हा। जना पोळा रे पोळा। हा। जना बळदेन सजाव लोक। हो। जना बळदेन सजाव, बळदेन सजा, नंतर जना गावडी केव। काय? बाबा, हा बापू। हा, जना गावडी वर सजाव, जना बळदेन सजाव। हा। सजाव तो जना बकरा केव वर याडीन बकरी। हा। ए भाऊ। बकरा केव, काई याडी, ये नातरा सजा रे तो मारो सन, मार मन करा सजाय। बेटा केव। हा। काई तोर बी सजाय केव। हा, दवाळी आंगरी होती दसरा लारच। के बेटा, हा। जना दवाळी आंग छ पण दसराव लारच, तार दसराव सन छ केव। हा। तो बस याडी काई करे दसरा? बेटा घरे मुंडांग चोको पुरे माई लिंबे टोळी घालिया। हा। अन पछ तोन सजाय केव। हो। बस काई करिया? बेटा, दोई गोडे हेट दाबी अन छडी फेरे केव। हा। बेटा, आंग तो मुंडांग पाणी पीतो रे, पण आप जरी लारेसी पाणी पराय लो केव। हा। जरा शांत पकड, थोडा थोडा लय। कुंती माधुरी काई केरो छी जागा आप करो खर्च। हा। हा। तो येरे सारू महाराज बराबर बोलरो छ। खरी वात छ, वो जतरा ज्ञान छ ओतरा केरो छ, करताई केर जवदा। रामकृष्ण हरी गोविंद नारायण रे, तारे बिना छेनी भजन। हरी गोविंद नारायण रे, तारे बिना छेनी भजन। हे रे रामकृष्ण हरी गोविंद नारायण रे, तारे बिना छेनी भजन। हे रामकृष्ण हरी गोविंद नारायण रे, तारे बिना छेनी भजन। केदिने महाराज। काय? की रामकृष्ण हरी गोविंद नारायण रे, तारे बिना छेनी भजन। छ कोनी? हा। देव्या? हा। पण महाराज केरो तो। काय? काई भा? कर्दम ऋषी सरापेती वो मरे, जरूर मरे। हा। कर्दम ऋषी सरापेती मरे। कर्दम कोनी? कंडम ऋषी। कंडम ऋषी। किंडम। किंडम, किंडम। पण लोक छेनी कर्दम ऋषी केच। काई? कर्दम ऋषी केच, बा वो तो हे, जना हाना, हाना बणे ते, जना ई वन, जना पंडू राजावन बाण मार दिनो तो। काई? जना बाण मार दिनो तो, बाण मारे नंतर जना वन सराप वेती तू हमने ना की बा असो करो छी, पण वर माई कधी तू कधी समजा तार घरे बाई तू बी अस्तुरी मुंडो कोनी देखेवाळो। हा। उच पद्धती करताई केच, तार इतिहास मालक ओछ, पण आपण नुम काई केरेच, कर्दम ऋषी केरेच आणि पंडू राजा नाम एकच। पण अब नुम केदिने बाबा रे पंडू राजा जो केव तू, की भा खरोखरच भा केरे सरापेती, वर सरापेती, जना वर कुंतीरो माधुरी मुंडो देखो कोनी, देखच तो मर जावच। हा। आपणेसी बेटे शांती श्लोक छ, मारेसी काक आपणेसी बेटे महाराज छ, हिवर, काई हिवर खेडी महाराज छ। असे वो लोक बठेच आपणेसी म्हणून ज्यादा मला आपण भरपूर छा। हो। पण ई व्यासपीठेर जागा छ, लबाड बोलेर छेनी, सत्यच बोलेर छ। हा। करताई भजन केरो बजा। पांडु राजा स्वर्गेन जारोच, पण वोत बोलेन कुण यारोच। पांडु राजा स्वर्गेन जारोच, पण वोत बोलेन कुण यारोच। पांडु राजा स्वर्गेन जारोच, पण वोत पंडू राजा। हा। नुम देखो 101। हो। नुम देखो पाची भाई। हा। बापू चले तो स्वर्गेन, सारी तांडो आई है। हो। सारी तांडो आई है, सक्कर चाय लेताणी। आये नी, आये। बोलेन आई है। हो। जना के है की बाबा रे, येणार घडी हेगी। हो। काई येणार घडी हेगी, सारी पंडू राजा ढाई जिल्हे रे छो। काई आत्मा बतारे मत और काई के तो प्रकृति तो काई छ। पण अब तू केरो छी येन तो अशी ई करियो, फराव करियो, शांतता रे महाराज, सारी जेर तेर मायर दूध पी मेले तर धीरे धीरे चाले तर। हा। काई नुम समझे? जास्त कधी कधी हे तर पण ठिकाणा कुस्ती रमता, महाराज वजू कराडे। हा। तू केरो छी मार नाना मामा तम ऊंची ऊंची तम सांभाळो। छ कोनी? हा। तू केरो छी मार नाना मामा टांडो, पण मारे सारी काका दादा छ। कच्छ। मार भी सादा सीधा। मार भी काका दादा छे। हा। हा। तो येरे सारू आप बापू तो स्वर्गेन चले तम आये नी। जो पंडू राजा स्वर्गेन चलेगो, पण वर घर बोले कुणा आये ते आपण देखेचा। तो तारीची एक भी प्रश्न कोनी छूट। चालेल। देर करे मन नु करियो, नु करियो। काई हे नी, काई के देर, काई केवत किरकंडेर तो करकते लंगच, भडांगे लंगच। हा। काई केस पंडू राजा स्वर्गेन। कोनी? काय? बापू येन दे दिने। हो। सक्कर लाय, चाय लाय, बीडी लाय, तंबाखू लाय। हो। बीडी चेटान दिने। हा। पण कोप जना वटारेचा, कोप देरेचा तो बेटो तो कोण कोप लेन। देखेर तो सारा ते महाराज। हा। शांत सो। छ कोनी? कताई केच पंडू राजा स्वर्गे। छ कोनी महाराज? जना 10 दन 3 दने नंतर। हा। राग सोरो तो राग। हो। खारी सोरो तो, खारी सोरे नंतर तम वत काई रो, आई बणावतो चुरमो। हा। छ कोनी? चुरमो बणावतो, पण चुरमो बणावतो काई देखेर आपणे। कशेर बणावतो? काई छ? कहा? हा। जाते ना तो काई करत बाबा, ब्युटी पेपर। हा। सर, हा। मूर्ति देख ले लोग। काई? जना 3 दनेरो कार्य। नंतर पाहू कार्या काई कारण छ। काई व्या? बलारे मला। काई कारण ती बलारे छा। हा। वो कार्याची बापू सुख शांती समाधान मळगो? कोनी। मळगो? कोनी। कोनी। का कुणसे कार्याशी मळो? तोन मालम। ई 10 जणेर कार्याशी मळो? हा। 10 जणेर कार्याशी मळो काई? पस कार्या कुणसे मळो? आजी देखेर छ। भना जना महाराज के दिनो। काय? काय क्यो? काय? की भा अबे अन्नदान हेगो। हा। अभी काई चालरो छ? ज्ञानदान। ज्ञानदान। पण अब येर माहिती कुणसो दान छ आजी? कुणसो? भिया कडू घास काढेरी चाल छोड, पण जीवे लार जीवेन मत तोड। भिया कडू घास काढेरी चाल छोड, पण जीवे लार जीवेन मत तोड। भिया कडू घास काढेरी चाल छोड, पण जीवे लार जीवेन मत तोड। ऊपर काई तर ते मालम छेनी। छेनी, छेनी। हेटा जो रीती रिवाज चालरो तीच केर छ आपणे। खरी वात। काई? हा। हेटा जो रीती रिवाज छ ऊपरे छोड दा। छोड दा, छोड दा। पंडू राजा कत गयो न आतेम घटा कत लटको, काई लटको, ऊ तो सारा सारीन देख केरे छ। हा, बरोबर छ। सारीच केरे छ कोनी बापू? हा। काई? ऊपर काई तर पाची भारत महाभारत, सारी महाभारत अतरा भला खून किदे वो, सारी बाणीसी मारे ई किदे, पण आपण वरून लार गयो कुण बाळे? तू। महाभारते माई कतराक लोक मरे। वरून कुण गे बाळे? तू। वरून कुण बाळो, कुण बाळो वरून? छ कोनी? वो एक एक बाईन पाच पाच पती कोई करा नाके। आपण कोनी हेटेर वात कर हेटेर। आज चालू रूढीर वात कर। काई केवा? की भा, बापून बोलेन कुण आय छ? आपण कसे आय छा, काई कारण ती आरे छा, बापू रात बोलेन कुण सकर चाय लाय छ? आणि आजी, येर माहिती कडू घास कुण केस काढेरो? कुणसे ग्रंथेम छ? पण सारी लारे वो बताय, सारी वातावरण ये, कतई भजन केरे, भिया कडू घास काढेरी। बापू, आपणे सवार पेन लगे रे, रे, थोडा बहुत। हाँ? रे, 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 रे। रे, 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 रे। मन किसान काई रे, रे। देख रे, सवार, सवार बाई बापड़ी के लडवा सारी देना को। कोनी? करताई भजन केरो छ। छकोरी करताई भजन के, भजन केरो छ। डोकरा बापू रे, थारो काई बुडो। ए, डोकरा बापू रे, थारो काई बुडो। बापू नाम काई क्यों? ओरा स्वतः नाम। हा, प्रभु का सळता दरगाह गुळे राज। रामदेव बाबा बापू लगा मेलो ध्यान। रेणु गोळा तांबेला। 101 बेटा आपण। करताई केर छ, खरोखर थोडा थोडा मजा लेवा। का के जसी कवळो पुऱ्या तो चालू जात राहता, बोले वाळो छ, ओसो काई छी छ। चालते वो जत्रा माली वगैरे किए वो। छ कोनी? हा। हा, किसा, किसा गदा है, म्हणजे जेनी करताई केर छ। करताई ते दिन महाराज भजन केरो तो। छ कोनी? करताई केर छ। काय? काय बेगो? छ कोनी? हा? आवर को काय? चाले, आवर को करताई। देखिए आपण काही वाटते। अरे, अरे, सेवा भाया। अरे, अरे।